किस्मत में जब कौनो होइए नइखे पारी त कौना काम के 14 फरवरी। किस्मत में जब केहू होइए नइखे पारी तो साला काहे खाती 14 फरवरी। रोज दे परपोज दे रात भर भर पे डोज दे टेह दे सोच दे किस्म किस्म के पोज दे 7 दिन तक बैकूफ बना के नया बॉयफ्रेंड खोज दे। हाथा ना डरामा ई डरामा तो मामा बना के छोड़ी। भाग में लिखल बा हमरा रहे के बांदा मन करे काशी जाके बन जाई पांडा। मन करे काशी जाके बन जाई पांडा। किरानी गुलाब के खेत